का लिखा हे बेटी? वो तो दुल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता, माता मन का का रोथे, दूसरे दुख ल जोड़ जोड़, ये टिपेच में रहिथे आंसू माता मन। इही ते पला ले फांदा फूट जाय। हमर मन के सुखर्रा पर गे हे ददा। हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। छोकरा ल तान के गड़ा दे देना, आंसू नहीं हे काला रो। अब माता मन ल ओखी चाहिए, ये टिपेच में रहिथे आंसू। इही ते पला ले फांदा फूट जाय। कइसे? त आंखी ले आंसू बहत हे, कहाँ जाथे वो? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे, कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ला जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बता, सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे ददा। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। बेटी ल पोटार के रोथे, वो नारद के मैं का बिगाड़े, तइसने दूल्हा भेजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कथे, मैना, अरे जेला बेटी कहाथस तू तो जगत माता ए, अउ जेला जकहा भूता कहाथस तू अजर अमर पति ए। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटा। कइसे? हंसी खुशी, हाँ, कन्यादान कराओ, चलो, वो आए ते देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो माता के 16 श्रृंगार करे हे, मैना हिमांचल, पार्वती लेगे लग गे ददा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 श्रृंगार करके सब ला ताली बजाना हे। हाँ, ओकरे श्रृंगार ला तुमन करत हव। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। चंदन काठ में बैठत देखे, जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पिढ़हा लगा के जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे हो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया अउ शिव जी के दाम्पत्य सूत्र बन गे। सुंदर। पंडित देवता आके पूजा करे शुरू कर दिस। कोन ह? नारद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश ने समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, ला झन बलाव या, बड़ चढ़ाथे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथे? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अउ देवता हे त द्रव्य ला अर्पण नइ करबे वो। चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब आदमी दान करथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो, जयमाला करवा दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। हाँ, अब इधर अइसे आशीर्वाद दू, इधर अइसे करहू त तो वो, त ओकरे बर तो हमन तुमन ल बलाए हन, हे नहीं? हाँ, अइसे नहीं, अइसे। त अभी गौरी माता अउ शंकर जी बने होते हैं, इही झांकी दाई हो, हे नहीं? हाँ, कथा भागवत, झांकी, लीला, भगवान के मंदिर देवाला, इमे सब करना हे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी ये मन काकरो बेटी बेटा नहीं, अभी ये जगत के माता पिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये भाव से ही दर्शन करना। प्रेम से बोल गौरी माता, उमा शंकर भगवान की जय। तो सुंदर सुनैना, हे नी? मैना माता अउ हिमांचल सुंदर धर्म टीका टिके लग गे, तो जजमान जजमानिन मन से निवेदन, चलो आप मन चरण पखारो धर्म टीका, ओकर बाद फिर सब अपन अपन अर्पण करही टिकावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण धो लो, आओ। धर्म टीका अर्पण करव। येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना, येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका हो लगे, टिकान के बाद सुंदर भांवर, अब भांवर के बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। बिदा होय लगे पार्वती मैया ला, सब अर्पण करत हे अपन पुण्य से कमाए होय पूंजी, भगवान मनोकामना पूर्ण करे। बराती वापस होय लगे, नादिया बइला म शिव जी अउ पार्वती चले आत हे। हाँ, जे मन ला धर्म टीका टीकना हे, ते मन अपन चुपे चुप टीको, बइठो, कथा इतनी चलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नादिया बइला म शिव जी अउ पार्वती बइठ गे, चले लगे कैलाश पर्वत दादा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के कैलाश आगे। दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन शिव जी परम बैरागी दादा, नावा नेवन्निन पार्वती लाने हे, नौकर संग गोठियाइस, नौकर हाथ के पानी नी पीस, आंखी मूंद के बइठ गे दादा माला जाप करे बर। पार्वती कथे आई, एती देखिस ते भतका, एती देखिस ते चटर्रा, आई, ये कइसे गोठियाइन बतराए दई, अउ आंखी मूंद के बइठ गे। पार्वती कहत आई, भजना नंदी, अभी आंखी मूंदे संझा उघारही कहा। वो नी उघारय ददा, वो बड़ विचित्र देवता हे वो। अब एक दिन, दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे आंखी मूंदे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। 10 साल बीत गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? एक दिन, दू दिन के बात अलग। कइसे? पति नइ गोठियाही त तुमन जीवन बिताहू? ददा मन नइ गोठियाही त अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथा, हे नहीं? वो दू दिन झन गोठियाय, पल्ला भाग जाही, एरी माखुर भोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी, कथे हम मुड़ी डार रबो, कोंदा बने होती हे, हमन अउ बना डारबोन कही। लेकिन पार्वती कसम खा के आहे बेटी, बिदा करे नहीं माता मन, त समझाय, देख बेटी, मरे निकलबे फेर भाग के मत आबे या, हमर लाज ल राख लेबे बेटी। ये पहिली के माता मन सीख के आय, पहिली सिखोय, आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखई अलग होगे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही, ओकर दई ह, देख रे, तोर सास ह कही कही फोन लगाबे आधा रात के, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। कइसे? पार्वती, 10 साल बीत गे, शिव जी बोले नहीं हे, तब ले उहां समय बितात हे, ये कब आंखी उघारय, तब मैं जाहूं। त दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा, संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस जाही। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती कर दिस। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नहीं, अउ घर वाला तरवा म दूसरा मई लोगन चघ गे, ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन स्कूटी में दूसरा मई लोगन ल घुमाही, अउ ओला देख डारबे त, अभी कइसे सीट ले कर देबे? वो देख डारही नहीं त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले, कते दुखाही। अरे वो तो काकी, हाँ बेटी वो बहिनी हे, अई हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे वो? अइसे कहिके एक दिन शिव जी तपस्या टूट गे ददा। अउ तपस्या टूटिस त पार्वती कथे, भोलेनाथ, हाँ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? ते कइसे लड़की असन गोठियाथस ओ? इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। तब शिव जी कहे लगे, पार्वती ओ जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवाग बुकिंग रहिस ते हमला का शादी करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आंख के साथ दिखत हे। कोन हे वो मई लोगन, तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भाई, कोन हे तोला शंका हे ते? तब तो वो जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। पार्वती ल कहे लगे, पार्वती, तोला शंका होथे वो, पूछ ले वो कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहे। पार्वती कथे, कस ओ बहिनी, तोला बैठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बैठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बैठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे? बोल। कही तब तो पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। पार्वती घुसिया के, गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती वो गंगा म बात ठन गे, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, किसो। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में फूट गे ते एक घांव त अब्बड़ हे, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटे, मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हटाव ना पार्वती कथे, तोरे सेती तो हे, वो मुड़ी में चढ़ाते नहीं ना झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज, ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कहे लगे, पार्वती जानना चाहती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किस, ना तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे कि। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहते हैं, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। जरा सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया, मैं जहर ल पी गेंव तभो बांच गेंव। पार्वती कथे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस ओ, अउ प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना क्यों नहीं किया? अब बिना मांगे कोई चीज हे, कोनो थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अब तो कहा तो प्रभु, अब तो सुना दे, हे नी? पार्वती निवेदन करे लगी भोलेनाथ, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। भोलेनाथ भगवान की जय। तब रामचरित मानस ला पार्वती कर रखे शंकर जी महाराज, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राखे रहिसे। उही दिन पार्वती ल सुनाइस। कइसे? तैं रामचरित मानस ला हमन ला देवइया कोन हे वो? कोन दीस कस? रमेश्वरी हे। पार्वती, पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अउ नहीं बोलतिस त हमन पातेन। पार्वती अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल होगे शादी होय, हे नी, देवता मन बर बिहाव करे चंदा करके, अउ इहाँ लइका के पता न कहीं पता, देवता मन कथे हमन चंदा करके बर बिहाव करेन यार, अउ इहाँ लइका के पता न कहीं पता, त चलो शिव जी ल बोलबो, नी जा, एक झन ल लेस दिस। चंचल ले साके काम देवता हमन ला भुर्री बार दे हो। तब कइसे ब्रह्म ऋषि मन ला भेजिस, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। 10 साल के बाद शंकर जी जागे, पार्वती अउ शिव जी दोनों झन दाम्पत्य सूत्र म जुड़े हे, हे नी? पत्नी सेवा करत हे पति के, उहिचे खुसर के कोन मन? ब्रह्म ऋषि मन। खड़ा खड़ा साधु मन देखिन ते पार्वती सेवा करत हे शंकर जी के, शरमा गे। हव, साधु मन निकल गे, पार्वती घलो घुसिया गे शंकर जी बर। अई, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, अउ जे पाथे ते तोरे करा आथे। हम शरम के मारे मरत हन, तोर का जही की। अरे बहू बेटी कक्ष म बिना पूछे थोरे चल देबे भाई, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अउ साधु मन ल का हे? गुस्सिया गे पार्वती। शिव जी कहे लगे, "कोन रे मोला गारी खवाथे ते?" शिव जी त्रिशूल धर के निकल गे, दिगंबर, आँखी ललिया हे ददा। कइसे? बघवा खर्री घलोक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन देख ले भाई के नी बाँचन, भुर्री बार दिही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्म ऋषि मन प्रणाम करिन, "प्रणाम भोलेनाथ, खुश रहो।" देवता मन ल कथे, "कइसे, किस ले आए हो? काकर कक्ष म कब जाने, होश हवास नहीं हे?" देवता मन कथे, "काला होश हवास कथस महाराज, इहाँ मार के मारे हमर होश गायब हो गे।" "कोन मारत हे?" कथे, "तारकासुर।" "किस ले आए हो?" "हमन दाल चाउर करके बर बिहाव करेन महाराज।" "हैं? अउ तोरे लइका ही ते तारकासुर मारही?" शिव जी के दिमाग गरम हो गे गा, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या?" त एक झन देवता रहय ते कथे, "तोरे लइका मारही कि तब आए हन।" शिव जी के दिमाग गरम हे, शिव जी कथे, "अभी दे देव लइका, बोल, अभी दे देव का?" त एक झन कथे, "लइका बर तो 10 महीना लागथे का जी," कहाथे, वो सही कहाथे बेचारा। त एक झन अउ देवता रहय ते कथे, "त 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे, 10 महीना ले अउ मार खाबो, देन देन भइया, देवइया देथे तोर का जाही कि।" आघू म रहे ते देवता कथे, "ले दे दे महाराज।" शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई कूटा म गिरा दिस। अउ उरई कूटा म गिरई त का बन गे? एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर राजकुमार बन गे। शिव जी कथे, "जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी हरे ते मारही यार, हमन अमृत पियन ते भका भक मारत हे ते।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जाही।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन कथे, "ए, सोक सोघा कन हे, अभी उपज के खड़े होते मारही।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छह ठन मुड़ी हो जाएगी।" हाथ ले अइसे करिस ददा, एक, दो, त्री, 50 मुड़ी कही। इहाँ फोकस निकलथे देवता मन, मोरो निकलथे, फेर अंधियार में नहीं दिखत हो। छह ठन मुड़ी बन गे, अउ छह ठन मुड़ी बरोबर शरीर गा। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे भइया, है नी? त एकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छह, आनंद मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानंद हो।" एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम सदानंद होही। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तीर, कोनो तलवार, कोनो गदा, पद्म अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन ओला। मजूर में बइठिस देवता मन संग, तारकासुर ला मारे बर जात हे ददा। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। पाप के घड़ा भर गे हे, लड़ाई छिड़ गे ददा, उठाइस फाइबर मार दिस तारकासुर ला। कोन हा? शंकर जी पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर के राम नाम सत्य हो गे, लड़िन ते राक्षस मन मरिन अउ भागिन ते मन पताल लोक भाग। इंद्रासन मुक्त होगे ददा, गद्दी में इंद्र देवता बइठ गे, देवता मन कथे हर हर महादेव। आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कहे लग गे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कइसे? तुमन ल भगवान अमृत पियात रिहिस, अब अमृत ल पिया के तुमन भगवान ल भुला के सजा पाए जी। ओ राक्षस ओ तपस्या करिस ते गद्दी ल पाके। कइसे? ओ गद्दी ल पाके अतका बिगड़ गे, त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन मार खा के सुधर गे, त आज गद्दी फेर मिल गे, त देवता हो त देवता असन करम करव। कइसे? परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। कइसे? ये छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। वही बात ल बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। परहित सरिस धरम नहीं भाई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। तो ये संदेश देथे शिव जी, देखा, दूसरा का हित के बारे में सोचा तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परहित सरिस धरम नहीं भाई, पर के हित करबे नहीं तेकर बरोबर पुण्य नहीं है कहना। कइसे? पर के बारे में गलत सोचना च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई, दूसरा ल दुख देबे तेकर बरोबर पाप नहीं। ये, त भाई हम गलत सोचबे च नहीं करबो दूसरा बर, त हमर बर गलत कोन सोचही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन मन ल साफ रखव, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। जे कपट छल छिद्र ल अपनाथे ते भगवान के प्राप्ति नहीं कर सकय। तो आत्मा निर्मल बना के रखव, अउ निर्मल रथे आत्मा तेकरे घर में भगवान के पदार्पण होथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये भाव, अब ये भाव लेके आपके बीच में कथा रखे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धन्यवाद हमर समस्त ग्रामवासी धतुरा के बुजुर्ग सियान मन ला, नौजवान साथी, माता मन अउ बाहर से आए हुए श्रोता समाज ला, जो तुमन तीन-तीन दिन ले सुंदर शिव जी कथा में सब शामिल हुए, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। आगे अउ भगवान के कृपा होही, अउ आबो। ए दारी तीने दिन बर आए हन, अउ आबो ते दिन अब देखे जे कब बर बलही ते। हाँ, ओकर इच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर महाआरती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती, ओकर बाद फिर जजमान द्वारा चढ़ोतरी, ओकर बाद आप मन अपन, हाँ, चढ़ोतरी कर सकत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।